नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मोहनी जड़ी बतात हौं, राज मोहनी। जे यूट्यूब म उल्टा पुल्टा के जड़ी ला दिखा देथे, ओमा काम नहीं करे। अउ मैं तोला असली राज मोहनी, ओकर फर अउ ओकर जड़ी दिखाहूँ। ए हरे असली राज मोहनी जड़ी। एमा ताबीज म भर के गला म पहिरे लगथे। कोई भी लड़की ला वश म कर सकथस। सामने म जाके ये ताबीज म पहिर ले अउ सामने लड़की जाके ना ओला देख भर, अउ तुरंत वश म होही। असली राज मोहनी जड़ी म सिर्फ मैं बतात हौं ना, ये हरे असली राज मोहनी जड़ी, देख ले। अउ ओमा यूट्यूब म दिखाथे, वो सब वो फेक ए। आज तक ओसना म होबे नहीं करे। अब मैं ये असली वाले बताए हौं, राज मोहनी ना, ओमा होही। कोई भी ला वश म कर सकथस। तोला यकीन नहीं आत होही त करके देख ले। एकर बर एक ठा यंत्र लगथे। यंत्र म ये राज मोहनी ला बाहर के ओमा पहिरे लगथे। अउ ओकर मंतर हे, सन सन गन गन मन मन गुरु के आज्ञा, अमुक वश बूढ़ा देव के कसम। ए हर ओकर मंतर। अउ एमा त कोई भी लड़की ला वश म कर सकथस। असली राज मोहनी जड़ी होही तब। जय माँ काली।